बोलिए शेरों वाली मैया की। देखिए, बाबा के अनेक भजन हमने गाए हैं, एक भजन माता रानी के चरणों में भी हम लगाएंगे। भजन तो है माता का, लेकिन साथ साथ में एक सीख देने वाला भजन है। अगर आप माता रानी के नवरात्रि रखते हो, उनके व्रत रखते हो, उनकी जोत घर में जगाते हो, अखंड जोत लगाते हो, भंडारा भी करते हो, जागरण भी करते हो, खाली यो काम करो सो तो माता राजी नहीं होगी बिल्कुल भी। इसके साथ साथ एक काम और करना पड़ेगा। जे वो काम नहीं करया तो जोत लाणी भी व्यर्थ है, जगराता करवाणा भी व्यर्थ है, व्रत राखणे भी व्यर्थ है, कोई फायदा नहीं है। ये सारी चीज जब ये फलेंगी, जब आप अपने घर में कोई कन्या, कोई बेटी हो, उसका मान सम्मान करोगे। ऐसे ऐसे नीच लोग धरती पे घणे पा जाएंगे। बेटी कूख में मरवा दी अर जोत लावै सै देवी माता की। वो न्यू सोचै सै देवी नै क्यां का बेरा ए कोन्या। आठम वाला दिन जब देवी माता की कढ़ाई करै सै, अपनी छोरी तो पेट में मरवा दी, पड़ोसियां की छोरी के पैर धोवै सै, माता दिए रामधन बरगा भूरा छोरा, झोली करूं। हरामखोर, तेरे कर्म तो कोनी थे। जब तक कर्म उल्टे करोगे, आपकी मनोकामना पूर्ण नहीं होगी। जब कर्म सही हो जाएंगे, अपने आप दर्रा टूटता चलेगा, मांगने की जरूरत ना है। भगवान बोळा ना है भाई, परमात्मा से मांगने की जरूरत है ही नहीं। ये बात मैं खुद कहता हूँ, मैंने आज तक परमात्मा से कुछ नहीं मांग्या, बिना मांगे सब कुछ देने लग रहा। जिस आदमी के कर्म खरे होंगे, ऑटोमेटिक अपने आप मिल जाएगा उसको। इतिहास का सबसे बड़ा उदाहरण है, सुदामा जी कृष्ण धोरै गया जरूर था, पर सुदामा ने एक बार भी न्यू नहीं कहा कि मेरी मदद कर दे, मैं टोटे में मरूं। ये झूठे गाने बनावै कवि, बोल्या सुदामा जाके गिड़गिड़ाया अर कृष्ण भगवान तै न्यू बोल्या, मेरा टोटा आ रहा सै, मेरी मदद कर दे, अर कृष्ण जी ने फिर न्यू, ये सारी झूठी बातें। सुदामा गया जरूर था, लेकिन सुदामा जी ने कृष्ण भगवान तै एक बार भी ये नहीं कहा कि मेरी मदद कर दे, मैं टोटे में मरूं। कृष्ण जी पूछे, सुदामा, हालचाल बता, किसा गुजारा? दर्रा टूट रह्या सै, बाळक बढ़िया सेवा करै, काम बढ़िया चाल रह्या। अर कृष्ण भगवान मन मन में मुस्कावै कि भाई पक्का भृगुवंशी है। ऐ सज्जनो, सुदामा जी वास्तव में स्वाभिमानी भगत हुए कृष्ण भगवान के, चल्या गया लेकिन मांग्या नहीं। न्यूए कहूं मैं भी, परमात्मा से मांगने की जरूरत नहीं। अगर आपका भाव खर्या है, आपके कर्म सही हैं, अपने आप मिलेगा, ऑटोमेटिक सारे काम बनते चालेंगे, कोई काम बिगड़ेगा नहीं। लेकिन आजकल के लोग असली कर्म करना तो जानते नहीं है, नकली कर्म करें हैं। देवी के दरबार में जावेंगे, कोई पेट पलणिया जा सै, कोई झंडा ठा रह्या सै, कोई बाणे परे जा सै, कोई रोटी छोड़ रह्या सै, न्यू माता कोन राजी होवै। जब तक आपके मन का भाव सही नहीं होगा, आप कन्याओं की कदर नहीं करोगे, बेटियों की कदर नहीं करोगे, मैया मेहरबान नहीं होगी, नहीं होगी, नहीं होगी। मेरी बात नै लिख लियो। आइए, मैया मेहरबान कब होगी, कैसे लिखा मास्टर जी? सदा बेटी की कदर करो, माँ मेहरबान हो जागी। माँ मेहरबान हो जागी, मेहरबान हो जागी। मीठी मीठी ताड़ी बजाइयो, मेरी गेल्यां गाइयो, और इस तै सीख भी लेणी है। कदे ताड़ी ताड़ियां में खो द्यो भजन नै, शिक्षा लियो किमे न किमे। अर भूंडे मुंह ना करो बेबे, सुथरे मुंह कर लियो। हाँ, तम भी किसे की बेटी हो, थारे माँ बाप बढ़िया थे ज्यां तै थारे तै जन्म दे दिया, ना तो भतेरे सैं भीतरे रांद कटवा दे। ईको बहुत ज्यादा हो रही भाई साहब, थोड़ा कम करो। आई क्या? सदा बेटी की कदर करो, माँ मेहरबान हो जागी। सदा बेटी की कदर करो, माँ मेहरबान हो जागी। सदा बेटी की कदर करो, माँ मेहरबान हो जागी। देवी माँ का, अरे देवी माँ का रूप दूसरा कन्या को पुकारे। पुकार्या सै। कन्या को पुकार्या सै। देवी माता रूप दूसरा कन्या को पुकार्या सै। कन्या को पुकार्या सै। जिसने करी कदर बेटी की, अम्बे माँ का प्यारा सै, वो अम्बे माँ का प्यारा सै। जिसने करी कदर बेटी की, अम्बे माँ का प्यारा सै, वो अम्बे माँ का प्यारा सै। रै इनकी, रै इनकी इज्जत अगर करो, थारी गजब शान हो जागी। इनकी इज्जत अगर करो, थारी गजब शान हो जागी। सदा बेटी की कदर करो, माँ मेहरबान हो जागी। जो ना जाणे इनकी इज्जत, फूटे कर्मां आळा सै, फूटे कर्मां आळा सै। जो ना जाणे इनकी इज्जत, फूटे कर्मां आळा सै, फूटे कर्मां आळा सै। जो ना जाणे इनकी इज्जत, फूटे कर्मां आळा सै, वो फूटे कर्मां आळा सै। जो ना जाणे इनकी इज्जत, फूटे कर्मां आळा सै, फूटे कर्मां आळा सै। जिसने मारी ठोकर उनका, वो जिसने मारी ठोकर इनकै, उनका हो मुँह काळा सै, उनका हो मुँह काळा सै। जिसने मारी ठोकर इनकै, उनका हो मुँह काळा सै, इनका हो मुँह काळा सै। धर्म में नीयत जबर करो, थारी सुखी जान हो जागी। धर्म में नीयत जबर करो, थारी सुखी जान हो जागी। सदा बेटी की कदर करो, माँ मेहरबान हो जागी। हो जागा संसार सुखी सब, करियो इज्जत कन्या की, करियो इज्जत कन्या की। हो जागा संसार सुखी सब, करियो इज्जत कन्या की, करियो इज्जत कन्या की। हो जागा संसार सुखी सब, करियो इज्जत कन्या की, करियो इज्जत कन्या की। हो जागा संसार सुखी सब, करियो इज्जत कन्या की, करियो इज्जत कन्या की। कह रहा रामधन कागसर आळा, समझो कीमत, समझो कीमत कन्या की, समझो कीमत कन्या की। कह रहा रामधन कागसर आळा, समझो कीमत कन्या की, समझो कीमत कन्या की। अपणा निर्मल जिगर करो, मुश्किल आसान हो जागी। अपणा निर्मल जिगर करो, मुश्किल आसान हो जागी। सदा बेटी की कदर करो, माँ मेहरबान हो जागी। सदा बेटी की कदर करो, माँ मेहरबान हो जागी। सदा बेटी की कदर करो, माँ मेहरबान हो जागी। सदा बेटी की कदर करो, माँ मेहरबान हो जागी। बोलिए देवी माता की, जय हो। सांचे दरबार की जय हो। एक छोटा सा भजन और करके उसके बाद राम नाम की धूनी लगाएंगे और 4:15 बजे फिर बाबा का पावन पूजन आरती करके और फिर प्रसाद वितरण होगा। एक छोटा सा और जागृति भजन आपके बीच में मैं रखूंगा। हाँ, सै बेटे काले, इसका तो बढ़ा ले, कोई दिक्कत नहीं, सही कर लो।